नवरात्र में भाव बड़ी बढ़ल बा। आसो के नवरात्र में भाव बड़ी बढ़ल बा। जिन 300 में मिले चुनरिया 500 में मिलल बा। 300 में मिले चुनरिया 500 में मिलल बा। 300 में मिले चुनरिया 500 में मिलल बा। नवादा के मेलावा में भाव बड़ी बढ़ल बा। नवादा के मेलावा में भाव बड़ी बढ़ल बा। 300 में मिले चुनरिया 500 में मिलता। भैया भौजी सुनिए के माथा बड़ी बढ़ता। भैया भौजी सुनिए के माथा बड़ी बढ़ता। 300 में मिले चुनरिया 500 में मिलता। 300 में मिले चुनरिया 500 में मिलल बा। 300 में मिले चुनरिया 500 में मिलता। नारियर फुलावा के भाव बड़ी बढ़ल बा। नारियर फुलावा के भाव बड़ी बढ़ल बा। 20 में मिले नरियरवा 40 में मिलता। 20 में मिले नारियल 40 में मिलता। आसो के नवरात्र में भाव बड़ी बढ़ल बा। आसो के नवरात्र में भाव बड़ी बढ़ल बा। जो 300 में मिले चुनरिया 500 में मिले बा। 300 में मिले चुनरिया 500 में मिलल बा। 300 में मिले चुनरिया 500 में मिलता। आकाशावा किसानमा के भाव बड़ी बढ़ता। आकाशावा किसानमा के भाव बड़ी बढ़ता। 300 में मिले चुनरिया 500 में मिलता। 300 में मिले चुनरिया 500 में मिलल बा।